एक भाई गयो, लुगाई ने घेर जान के हूँ तो बाबो बणो। बाबो बणो। हमें ते गयो बाजार में। अरे। 50 ग्राम गेरुई डली लेन आयो भगमे कलर री। ए लो। अन भगमो कलर सस्तो घणी मिले, गयो मेंबर में कम ही हो। अन 50 ग्राम में पूरे गांव रे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा चोळ कपड़ा पैर। पैर। अन उठूं निकलियो ते जणो जावे कठी फरे। जय हो। ऐंदी जगह माथे। अरे। और एड़ो नेम झालियो। अरे। के जिन्ने उठे होने री मोर दांत घसाई में दे, उठे ही भोजन करो, नी तो रोटी नी जीमो। जय हो। एड़ो प्रण झाल दियो। अरे। हमें भगत तो रोटी जीमावण ने खपे ही जगह। अरे। देखो जावे जठी होने री मोर दक्षिणा में मिले। मिले। यूं करते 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 4-6 महीना निकलिया। अरे। एक ऊकी ऊकी सोंट सोंट हूँ घड़ो भरीजे के। एक ते जणो मोरों खासी भेळी हुई। हुई। जदी बैंकों री सुविधा पुराणे टाइम में होती कोनी के। एक कोथली रे मोरों भेळी करे, मुगट है नी, वो पंचकेसी राख्योड़ी। अरे। उण मुगट में कोथली बांध दे। जय हो। यूं करते करते एक तलाव रे माथे हिनोन करियो। अरे। अन महाराज देखियो रे मोरों कितनी भेळी हुई, आज गिणो तो परी। अरे। ते जणो कोथली में मोरों खाली परी कर। अरे। एक ऊकी मोर पाछे कोथली में नोखे, एक, दो, तीन, चार, यूं गणे। गणे। अरे। वो निंदाणो करे। तलाव रे होमली तीर। जय हो। कोई एक लफंगो ऊभो सोटो, वो इशारे मोरों गणे। अरे। बाबे कने मोरों निंदणु है। अन आपणे लेणी लेणी कीकर। वो तलाव री पारली डोली परो फर अन आयो महाराज रे धके लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे ने के बापजी आपने दीठा मारो जीव ठाडो हो गयो। अन बापजी है मारे घिरे आज पगलिया करो, बापजी मारे घिरे रोटी जीमो। हुआ। महाराज के भाई हम ऐसे तैसे साधु नहीं है, जहाँ सोने की मोहर दक्षिणा में मिलती वहीं भोजन करते हैं। अरे। वो के बापजी हूँ तो गरीब आदमी हूँ, मारे कने मोर देवा ने है कोनी, पण आप मारे घिरे पगलिया करो तो अठी अठी कठी उधारी लान मोर थाने देऊँ बापजी। देऊँ। महाराज विचार की रे बेटी निंदणु होयोड़ी ने ग्राहक सतो ही आयोड़ो हो, पूरी करो परी। अरे। उणे के भाई थारे घर रो एड्रेस दे दे। अरे। 4 बजे मारे भोजन जीमण नो नेम है। जय हो। ओ ते जणो है के बापजी गाँव हेड़े हेड़े घर अपणो है। अरे। सोरटों ने बीच में कुण रेवण दे? जय हो। अरे तू 4 बजे रो टाइम होयो। अरे। अन उठूं है महाराज होया रवाने। अरे। वो सोरटो गयो घिरे जान लुगाई ने के फुर्ती कर, दो जणों री भोजन बणा। खातो खातो। लुगाई के किने बणावे, घिरे ऊंदरा तो एकावणो करे, धान ही है कोनी घिरे, क्यां भोजन बणावे? जय हो। अरे के पाड़ो ओटू कठी उधारो लिया। अरे। पर आज की तू दो जणों री रसोई कर दे, पछे थारी हारी जिंदगी रो हुक कर देऊं। जय हो। 4 एक बजे महाराज ने आवता दीठा। अरे। वो सोरटो गयो 21 पांवडा होमे, उणी लुगाई गी होमे। जय हो। महाराज रे धके है धोक लगाई, नमस्कार किया। महाराज ते राजी हुआ। जय हो। कि ओ तो भगत है जको है ही। अरे। इणी लुगाई भगत है। जय हो। अठे मोर एक कोनी दो मिली। अरे। क्योंकि भगत रे घिरे तो हंकणी लुगाई वे। जय हो। क्योंकि महात्मा लिख्यो भी है, साधु घिरे घर संकणी, थूल रे घर नार। नार। अरे आ माया दीनी है मूर्ख ने, ओ भूल गयो किरतार। किरतार। साधु वे उणे घिरे तो लुगाई हंकणी वे के। जय हो। ए तो दो ही भगत है। अरे। अठे मोर एक कोनी दो मिली। जय हो। राजी होया, महाराज रे धके ले जान बाजोट मेलियो, भोजन परोसियो। अरे। हमें ते दिनों पुरस्कारो करे न पंखियों है हवा घाले। अरे। महाराज एन सळू कीधी। अरे। अन वो सोरटो लुगाई ने के फुर्ती कर तो। अरे। मो खोंड की हांडी री मो मोरों पड़ी है निंदोणू। लिया। एक मोर ला जको बाबे ने भेंट करो। जय हो। निंदोणू रो नाम लियो न महाराज रे रूंगता बैठा हुआ। अरे। महाराज की बेटो बैलेंस बराबर कीर बतावे। अरे। इणे के कुदरती वेला। जय हो। लुगाई मो गी खड़ूंजा करन आई बारे पासी। अरे। कि आओ उण खोंड की हांडी मोरों तो हाई कोनी। गम गी। ओ भड़ाक होयो बैठो। जय हो। हाई कीकर कोनी, राती में गिणन मेली, कठे जावे मोरों। अरे। मैं लुगाई रो बूकियो पकड़न एक हाथ में लियो बेड़े धोको। अरे। मो ले जान गूदरो माथे पटके वो धोको। जय हो। दबीड़ दबीड़ बाजे। अरे। महाराज बारे बैठा के भाई लड़ो मती, लड़ो मती रे, मोर नी है तो नी सही, हमके आऊं जणो खणो ले जाऊं, थे दोई लड़ो मती। अरे। और लुगाई ने थे जणो बूकियो पकड़न खांस लायो बारे, के लड़ो कीकर नी बापजी? साधु कने। राते में मोरों अठे मेली। अरे। खोंड की हांडी में निंदणू गिण पछे मोरों जावे कठे? जय हो। का तो इणे आपरे गाभो में छपाड़ दी। अरे। का इणे रात रो किणी पीरियो ने पहुंचा दी। अरे। ई तो मोरों कठे जावे? महाराज री होमे लान लुगाई री झरती लीधी। जय हो। हमें उणे तो बापड़ी रे सोंदी री ती भी नी। अरे। होने री मोरों कठूं लावे? जय हो। अन बेड़े आपरी झरती लड़ाई। अरे। गाभा झटकिया। जय हो। अन के बापजी, मारे उठे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो कोनी। आयो कोनी। बापजी, मारी लुगाई री झरती लीनी। अरे। अन मारी है देखो धरती लीनी, हमें मारा धरती थोरी लेऊं। अरे। महाराज के ले ले बच्चा। हाँ। महाराज देखियो भाई झोली हंभाळी। अरे। का सोळे री जेबो हंभाळी। जय हो। एने सोळे री जेबो हंभाळी। पछे महाराज री झोली हंभाळी। अरे। हमें उणने सोरटे ने हेंग ठा हो माल कठे। अरे। उणने फट मुगट पकड़ियो। जय हो। के बापजी अठे मने दुब दुब हल्लो लागे। अरे, वहम आवे। के अठे बेटा मारी मोरो है 99। अरे। उणे के नहीं बापजी, 100 है 98 है तो थोरी है। जय हो। 99 है तो मोरो मारी है। अरे। मैं तो पहले कह्यो ने मारी 99 मोरो ही। जय हो। कोथलियो खोल नोकियो गिणी बराबर 99। जय हो। लुगाई ने कह्यो, खोंड की होंडी लाओ। अरे। महाराज रे ए लखण एड़ा होरा जिमाया महाराज, यूं सोरियों करो थे महाराज। केड़ा लखण है क्या? हाँ, ए दुर्गो जी ने बेटा बीजो महाराज थोरो नाक बाटी जेड़ो काम है। अरे। ते जणो है वे मोरो ले जान मेली खोंड की हांडी में भर परी ने। जय हो। अन सोरटे के देखे महाराज रा लखण तो कोनी। हाँ, दे जेड़ा। पण अपणे जबान रे कादो नहीं लगाओ। जय हो। आपे महाराज ने मोर देवणो कह्यो तो देन मेलो। अरे। एक मोर ला बाबे ने भेंट कराओ। जय हो। मोर लान महाराज ने भेंट कीनी के बापजी भले कदी आवो। अरे। जणो अपणे गांव में आवो तो घिरे आन जाजो, करे पहाड़े उन मती जाजो। प्रसाद करन जाजो। हाँ, महाराज के हमें भले घणी यहाँ 6 महीना खपिया ने 1 मिनट में माया मार्ग लाग गई। जय हो। आठों ही पोर दुनिया ने लूटे, सुख भोगे है शरीर। शरीर। अरे आठों ही पोर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। पीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा मोय तीर। तीर। जिन रे बाण लागा है गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा कोनी शब्दों रा तीर। कई भगमा रंगिया मन नहीं रंगिया। जय हो। कपड़ा तो रंग दिया, मन ने को रंगियो। हाँ, जड़ी भगमा रंगिया मन नहीं रंगिया, और सूंठ रह्यो सब सीर। सीर। अरे ओ घर त्याग बहु घर त्याग्या नहीं, बुद्धि नहीं धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। अरे जिन रे बाण लागा है गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। के भीतर में भरमों रा कीड़ा। जय हो। अन बारे होयो फकीर। फकीर। मो तो पेट में तो भाटा राख्यो। अरे। अन बारे साधु बण्यो। जय हो। हैं, भीतर में भरमों रा कीड़ा, बारे होयो है फकीर। फकीर। अरे ए हाल है फकीरों रा झूठा, कोई संत वो तो कर दो कनी जीर। जीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। तीर। अरे जिन रे बाण लागा है गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। फिर के। जय हो। धन सुखराम मिलिया गुरु पूरा। जय हो। अन जोगी मस्त फकीर। फकीर। अन धन सुखराम मिलिया गुरु पूरा, जोगी मस्त फकीर। फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे कोनी बाना। अरे। ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। तीर। जिन रे बाण लागा है गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। सा तीर। सदीर। सदीर काई केवे? अरे। सदीर के उदास मन में। जय हो। जके लिखे नी एक वाणी में के नहीं है कि दीसत मुर्दा है वो चेतन, जाण सके नहीं कोई। कोई। अरे उणरी गति तो वही नर जाणे, नहीं हंसे नहीं रोय। रोय। अरे फकीरी निर्भय रहे निर्मोय। मोय। अरे लाज लक्षण कुल खोय, फकीरी निर्भय रहे निर्मोय। निर्मोय। उनके सदीर। जय हो। एक लुगाई गी कोई पाणी भरने। अरे। आवती आवे जो इंडोणी हाथ में घड़ो नी। जय हो। तो कवि पूछे। अरे। के हंस गति के सखी चालती अब क्यों भई सदीर? सदीर। हंस गति सखी चालती अब क्यों भई सदीर? सदीर। अरे गोरख मुद्रा हाथ में, कां गयो रावण वीर? वीर। गोरख मुद्रा के इंडोणी ने। जय हो। कि थारी इंडोणी हाथ में और रावण नो भाई हो कुण? अरे। कुंभकर्ण। और कुंभ कया करो घड़े ने। अरे। थारे हाथ में घड़ो वो कठ गयो? हाँ। हंस गति सखी चालती अब क्यों भई है सदीर? सदीर। अरे गोरख मुद्रा हाथ में, कां गयो रावण वीर? जणो वो पाछो के। अरे। के सरवर पाणी में गई डोल्यो निर्मल नीर। नीर। अरे सरवर पाणी में गई डोल्यो निर्मल नीर। अरे। अरे पर्वत सुत को भेटता उड़ गयो रावण वीर। वीर। पाणी ने गी तळाव माथे। अरे। घड़े हुई पाणी हलायो। खमा। जो भाटो होतो भाकर रो बेटो। अरे। घड़े रे तळिये लागो जो घड़ो फूट गयो। सरवर पाणी में गई डोलियो निर्मल नीर। अरे। अरे पर्वत सुत को भेटता उड़ गयो रावण वीर। तो महापुरुष कबीर साहब महाराज लिखे है। अरे। के संगत कीजे साध री हेली, आवागमन मिट जाए। मिट जाए। के चंदन उगो हरिये बाग में, हरख हुई वनराय। अरे। ओ तपसी भलो ही उगियो, आवे सुरंगी वास। वास। आप तरे अवरों ने तारसी, पछे दया घणी घट माय। अरे संगतों कीजे संत री हेली, आवागमन मट जाए। मिट जाए। एक चंदन ने दरखत हूँ। अरे। और एक सज्जन गुणीजन आदमी महात्मा है दृष्टांत दियो है। अरे। तुलना करी है। खमा। एक बोंड होवे ने। अरे। पण बोंड है उण नुगरे हूँ महात्मा है तुलना करी। अरे। बोंसड़ो उगे ने। हाँ। जठे बोंडो घणो वे ने उठे मिनख बारे है जो धरती माथे को हुए नी। अरे। क्योंकि बोंडो निकली तो एकदम पेरी सहित निकली। अरे। एक पेरी वे ने बोंडे री जो बीच में गोंठ वे। हाँ। इतरो बोंडो हाथे रे हाथे निकली। अरे। इण वास्ते कहे कि बांस उगो है अडर डूंगरे, हिली थरक रही वनराय। अरे। बांस उगो अडर डूंगरे, हिली थरक रही वनराय। वनराय। अरे ओ कपटी क्यों उगियो कपट गोंठ घट माय। माय। आप बळे अवरों ने बाळसी, हेली है अग्नि घणी घट माय। और संतों कीजे संत री, हेली है आवागमण मिट जाय। तो बोंडो है आपस में जो बायरे हूँ टकराए नी। अरे। जणो आग पकड़ी। खमा। जो नुगरो वे के। अरे। क्योंकि कपटी कबू न सुधरे, सो साधु।